द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। हर पीअण वारो त सम्झी आबे हयात थो पिए। आबे हयात मतलब जीवन जल या अज़रा अमर करण वारो पाणी। हर पीअण वारो त सम्झी आबे हयात थो पिए। वेही मैखाने में कोई वेलो साकीअ खे विसरे। चवनि था रखिजो मैखानो खुलियल हर वक़्तु हर मुंद में। मतान मोकिलाणी वक़्तु महसूस मय जी घटिताई थिए। मतान मोकिलाणी वक़्तु महसूस मय जी घटिताई थिए। हर पीअण वारो त सम्झी आबे हयात थो पिए। पीअण ऐं खुमार जा आलम बि थियनि जुदा जुदा। पीअण ऐं खुमार जा आलम बि थियनि जुदा जुदा। कोई अचे सुरूर में लंघे जॾहिं मैखाने जी राह तां। के थियनि मोहताज फुड़नि जा मदोशीअ लाइ। के थियनि फुड़नि जा मोहताज मदोशीअ लाइ। त पी बेशुमार बि कंहिंखां पाण नथो विसरे। त पी बेशुमार बि कंहिंखां पाण नथो विसरे। हर पीअण वारो त सम्झी आबे हयात थो पिए। न आहे सवलो बचणु रिंदनि जे दिलकश अंदाज़ खां। न आहे सवलो बचणु रिंदनि जे दिलकश अंदाज़ खां। खटे पई मैं है दौर में हारायां हर हाल में पियो मां। पियां थो मैं मां पियां थो मैं मां पर आख़िर सिलसिलो उबतो थिए। करे तौबा ज़मानो पर न आज़ाद सचल खां थिए। करे तौबा ज़मानो पर न आज़ाद सचल खां थिए। हर पीअण वारो त सम्झी आबे हयात थो पिए। सम्झी आबे हयात थो पिए। मां SP सर गांधीनगर कोल्हापुर।